भैया जल्दी चल, वो साला चमन चंद्रा हे ना, आप मन के नाम दीवार में डिफाल्टर लिखत हे। अब बाबू अपन अपना कमरा में बंद कर ले। ते इहाँ का करत हस? तोला उहिच्चे दिन घसीट के ले आतेंव, त ये दिन नहीं देखना पड़तिस। गलती होगे मोर से, पहचान नहीं पाएंव कि ते कतका रेचड़ अउ घटिया किसम के आदमी हरस। अरे, आजू बाजू तो देख ले। ए, तुमन जाओ, बाबूजी ला संभालो। अजय यहाँ हे काबर कि एकर और मोर कुछ चलत हे, इही सुनना रहिस ना तोला? अरे बात यहाँ पैसा के हे ही नहीं, सिर्फ झूठ के हे। आज तक मोला एक दिन भी 2 मिनट बर समय दे हस? बैठ के शांति से बात करे हस? ये शादी तो मैं एके बात बर करे रहे हूँ कि ते सच्चा इंसान हस। बस, मोला का मालूम रहिस हे कि मोर तो आँखीच बड़े हे, फिर दिखे कुछु नहीं। का झूठ बोले हूँ मैं यहाँ? का झूठ बोले हूँ? अरे, त आप मन ला पता हे ना कि मैं अभी कोई नौकरी वोकरी नहीं करथों। दरअसल मोला ना बिजनेस करना हे, खेती के बिजनेस। मतलब हमर खेती अभी भी हे, लेकिन अब नवा जमाना आ गे हे, एडवांस मशीन आ गे हे, नवा टेक्नोलॉजी आ गे हे। मैं बहुत बताथों अपन ददा ला, लेकिन वो मोर सुने नहीं। एकरे सेती थोड़ा सा टाइम लगत हे बस। अच्छा। सच बताऊं त आज भी मोला आए के मन नहीं रहिस। आज भी? अब अतका बार कोन रिजेक्ट होना चाहत हे? अब आप मन टीचर हो, सरकारी नौकरी में हो, अउ टीचर से झूठ नहीं बोलना चाहिए ना।